नाज़रीन, मीरपुर ख़ास पुलिस शागिर्दाणी फ़हमीदा लगारी केस जे मुख्य जवाबदार प्रोफेसर आबिद लगारी खे गिरफ़्तार करे वरितो आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधण लाइ असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि तालिब शेयर। जी तालिब, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी, निजी कॉलेज में हरासमेंट बैदि आपघात कंदड़ शागिर्दाणी फ़हमीदा लगारी जे केस में पुलिस हसास इदारनि जी निशानदेही ते मुख्य जवाबदार आबिद लगारी खे गिरफ़्तार करे वरितो आहे। ज़रियनि मूजिब एसएसपी मीरपुर ख़ास सैयद फिदा हुसैन शाह जी अॻुवाणी में पुलिस टीम कार्रवाई कंदे मोहम्मद मेडिकल यूनिवर्सिटी के लेक्चरर ऐं केस में मरकज़ी जवाबदार तौर शामिल कयल आबिद लगारी खे गिरफ़्तार करे वरितो आहे। ज़रियनि मूजिब जवाबदार की गिरफ़्तारी लाइ इंस्पेक्टर हथनवा जूने जो इंस्पेक्टर कामरान आलेपुटो, सब इंस्पेक्टर इनायत ऐं दानिश भट्टी मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा हया, जंहिं बैदि आबिद लगारी खे गिरफ़्तार कयो आहे। पुलिस ज़रियनि मूजिब ॿियनि जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ पिणु मुख़्तलिफ़ छापा हया पिया वञनि। जी तालिब शेयर, मेहरबानी अव्हां जी।